हाँ माँ। हाँ। देख ले मेरा चाचा मिच्चू ने दो मंजिल कोठी गाड़ दी है। फिर रपिया आला भाई तेरा चाचा मिच्चू, गाड़ेगा दो मंजिल के तीन मंजिल भी गाड़ देगा, छोरे नहीं ब्याणी। हाँ, और फिर कमावै भी इतना है और कंजूसी बरती जागा, काम ए कोनी चलदा बस। बावला बेटा, कंजूस तो यो सदा का ही सै। माँ, मैं ऑफिस में जाऊँ हूँ। ठीक है भाई, चल्या जा। उसने नू कह दिए मेरी आँख्यां आगे नहीं आवे, मेरा पूरा दिन खराब जा है। अरे के बात है, उस बहू गेल्या क्यों बहस ला रखी तने? मैं बहस कोनी ला रहा, बताऊँ तेरे ती। के बतावै है भाई, घर नै रहोगी ना तो आँख्यां आगे भी आओगी। कौन सी बुड़के कोनी भर दी, और कड़े धक्के मारां। कित्ते धक्के मारो, मन्ने कोई मतलब कोनी, मेरा पैंडा छुटवा दो। भाई तेरा पैंडा कोनी छुटै इब, ब्याह के ल्या रखी सात फेरे लेकर ने। लुगाई घर में लक्ष्मी का रूप हो सै, और तू उसकै ठोकर मारे है, के बात है? कोई बात कोनी माँ, फिर थम पूज लियो, मन्ने जरूरत कोनी उसकी। सारा आगा आगा काम करदी, हांडे जा, पाणी ल्याऊं जी, रोटी ल्याऊं जी, जी करे बिना तो बोलदी कोनी। इसी इसी लुगाई देखे, तू तड़ाका तै बात करे सै। भले घरां की आ रही है या। इसकै बात समझ में कोनी आवै माँ, यो तो नू समझ रहा है, बळद सै, आज खरीद लिया, तड़कै बेच दिया। कुण ब्याह्या था इसने, ढांडा ने? आगी होगी बहू। वो तो आदमी भले हैं, किमे कहंदे कोनी, नहीं ठीक सै, आँख्यां में ढीढ़ ना दे। चल्या जा, जा इबे, सुमड़े। भसड़ करने का काम तेरा। आ गया भसड़ करणिया। इसकै समझ में कोनी आवै माँ, सुथरे ढाल कर बस गया है। और बेरा ना यो के साथ ईद का चांद ल्यावै रे। क्यां तै उदास बैठी? मिल गई तन्ने फुर्सत आण की? तावळ तो घणी ए करी, बाकी तन्ने बेरा ए है, घर तै लिकड़दे टेम तो लाग ए जा है। नू बोल ना कि तेरा बाहर निकलने ने जी कोनी करदा, 24 घंटे उसके धोरै जी लाग गया तेरा तो। किसी बात करे है, वा तो मन्ने देखी भी अच्छी कोनी लागदी, बस मजबूरी का रिश्ता चाल रहा है। झूठ ना बोल्या कर मजबूरी का नाम लेके, जो सच है ना वो बताया कर। अरे महान तो सूं कोनी मैं, जो तन्ने छाती पाड़ के दिखा दूँ, बाकी मैं तन्ने दिल और जान तै चाहूँ हूँ। झूठे ड्रामे करने तै कोई तेरे पै तै सीखे? भूंडा सा मुंह करके दिखा दे है, ताकि अगला आदमी एकदम पिघल जा। तेरे तै यकीन तो कोनी होवे। जे यकीन ना होंदा ना, तेरी गेल खड़ी ना होंदी मैं इब तक, ठीक सै? फिर ये टोंट क्यों मारै तू मेरे पे? तो तू टाइम भी देख्या कर एक बै। मजाक कोनी करदी मैं तेरे लारे, एक एक घंटा मेरे पे कोनी इंतजार करा जा तेरा। ये मुंह इसा ही राखणा है, अक हंस के भी दिखाओगी? रहण दे, पहले अपने कानी तो देख ले, दूसरे ने फेर बात बनाइए। तन्ने बेरा है, जिब तलक तेरे चेहरे पर हंसी ना आंदी ना, तो मन्ने सुकून कोनी मिलदा। मैं घर तै लिकड़्या ना, जिब मन्ने उसके दर्शन हो गए, मेरा तो उड़े माथा खराब हो गया था। मतलब इब भी तेरे दिमाग में वाई चल रही के? मेरे धोरै आ रहा है इब तू, उसने भूल जा, अर मेरे कानी आ जा इब जा। तेरे कानी तो रहूँ मैं 24 घंटे। चल कैंटीन में चलांगे, किमे खा पी भी आवांगे। घर ने तो आज जूस भी कोनी पी गया मैं। तेरा रोज का यो ही काम सै। चल। हो लिए जी तैयार? होण लग रहा हूँ, बोल। टिफिन लेके आई थी आपते। मन्ने कोनी खाणा। क्यों ना खाणा? भला खाणे तै के नाराजगी? नाराजगी खाणे तै कोनी, तेरे तै है, ना मन्ने यो अच्छा लगदा। पर मैं तो आप पे ब्याही आ रही हूँ, मेरे तै कत्ता ही नाराज रहोगे? सारी उम्र तो गैला रहना आपां ने। जड़े ती मेरा बस चलेगा, उड़े ती तो नाराज ही रहूँगा। नाराजगी तो थोड़े दिन चाल्या करे, अर मन्ने भरोसा है मेरे प्यार पे कि आपकी नाराजगी कदे ना कदे जरूर खत्म हो जाएगी। यो तेरा वहम है, और इस वहम में तू जीना चाहो बेशक जी ले। तो कोई बात ना श्याणा, मैं तो सारी उम्र तेरी दासी बनकर रह लूंगी। मेरी आँख्यां की स्यामी तो रहोगे ना आप? हाथ ना लावे, दूर हट के बात कर। लो, खाना तो ले जाओ फिर। ना, कोनी मन्ने भूख। इसी इस होक्का के अलावा कोई और भी काम हो तन्ने? रोटी खाई थी, दो घूंट मार ल्यूं। दो घूंट तो मार ली, वो तो ठीक सै। यो टिंगर के करके छोड़ेगा? ईब के हो गया? इसके परथे रचा तो दिए, उसको वो बहू ए पसंद कोनी। और उस खातर आलिया भट्ट ल्याऊं? बहू सुथरी है, के कमी है? बहू तो बथेरी सुथरी सै, किमे कमी कोनी, सारा घर का काम करण लाग रही, इज्जत करण लाग रही, आणी ए जाणी ए किर म्हारी। पर तेरे लाल कै तो पसंद कोनी, उसने समझा दे, ना तो लोग हंसाई हो जाएगी या। मैं के समझाऊं? सारी चीजां की समझ सै उसनै, पढ़्या लिख्या सै। उस तै बढ़िया तो अनपढ़ भी आच्छे सै। यो तो कती चोटी में मूतण लाग गया म्हारे। ब्याह ना करया था जब नू सोचां थे छोरा का रिश्ता हो जा किते, इब यो परथे कर दिए तो यो नू छाती फूकेगा। तो ना पसंद थी तो पहला नाट जा रे। अरे पसंद ना कमी के है उसमें? लोगां कै बहू इसी इसी आ रही हैं, उनके थोबड़े देखां ना, अर छोरे इसे सुथरे सुथरे, तो रोटी को भावै ना। इस बरगी बहू मिलेगी के किते? भले घरां की सै। मेरा हाथ उठ जा खामखा ही नै, फिर रोवैगा बैठ के वो। ठीक सै, इसकी समार करे दे एक दिन, ना तो यो काढ देगा बहू नै न्यू तो घर तै। ठीक सै, छोड़ सारी बातां नै। वो संदीप कित हांडै है, खेत में गेड़ा भी को मार के आया होनै। वो कह्या करै ना, लंका में बेला सारे बावन हाथ के, संदीप के कम सै? वो उसका भी बाप सै, के बेरा कड़ै लिकड़ के जा रहा है, हांडै जा सारा दिन। अरे नहर आ रही सै, अर तड़कै वार है। फिर मैं डूब के मर ज्यां के नहर में? नाली समारण की कही थी उसतै ही। ओड्डा कसी हो जाएगी, ओड्डा आप हो जाएगा वो, वो समारेगा नाली, उसका भरोसा तो खा लिए तू गेहूं। मैं आगा नहीं लूंगा ना, इतना कोई काम में कोन बणै। फिर उन्नै गेला लेकर चल्या जा। टोह ले आड़े आस पड़ोस में होगा। मैं तो को हांडूं ना गलियां में टोहंदी उसनै। भाभी। हाँ देवर। न्यू बता, तू कितने दिन घुट घुट के रही जावेगी? मैं कित घुट घुट करूँ देवर, बढ़िया रला रहूँ हूँ। बावली हो रही है के? घर में सां, अब इन सारा बेरा है। जब भाई तेरे तै खुश होके बात नहीं करता है, तन्नै देख के राजी नहीं है, थारे घरक्यां नै बता दे। देवर, एक बात बता, लोग लुगाई में थोड़ी बहुत तो कहा सुनी हो ही जा है। अर रही बात, तन्नै बेरा तो है, उसका दिमाग थोड़ा बहुत ना छो में रह है ना, प्यार तो बहुत करै मेरे तै। कह्या सुणी एक बार की होया करै, दो बार की होया करै, अगले दिन मन जाया करै, पर न्यू कोनी, कती ए देख के राजी कोनी, नाक पै माखी कोनी बैठण देंदा हो तो तेरे प्रति। देवर, रिश्ते निभाण खातर ना हलीमी खींचणी पड़या करै। तन्नै ही बेरा वो मेरा के सै। अगर वो गलत सै और उसी गेला मैं भी गलत हो जाऊंगी, तो फिर म्हारे दोनों में फर्क के रहेगा? भाभी, बेरा तो हमनै थारा के रिश्ता है, पर मैं ना न्यू सोचूं हूँ, यो घर बसाया बसाया रह जावै, उजड़ै नहीं, तड़कै लोग हंसाई हो जाएगी, तेरी ना जिंदगी खराब हो जाएगी, कित्ते जोगी कोनी रहेगी, अर तेरे में कमी काढेंगे लोग फिर। कोई बात ना देवर, लोगां का तो काम सै कमी काढण का, पर मैं अपनी पत्नी धर्म तै पीछे कोनी हटूं। मैं न्यू कोनी कहंदा तू पीछे हट जा, एक बार घरक्यां नै बुला के, अर आड़ै माँ बाबू हैं, बैठ के तेरे तै भी बात करेंगे, मेरा भाई तै भी बात करेंगे, किमे बात सै ना, उसका सॉल्यूशन भी लिकड़ेगा। ठीक सै, ये मन मुटाव से हो रहे हैं ना, ये मन जाएंगे थारे। घरक्यां तै बात कोनी पहुंचाऊं, अर घर में सुणण आला सै कौन? ये समझेंगे इतना समझ लेंगे, ना तो अपना जिंदगी कट रही है, न्यूए काट लेंगे। चलो भाभी, बाकी तेरी मर्जी है। कल क्यों कोनी आया तू? अरे मन्नै काम हो गया था, मैं उसनै उनके गाम ले गया था। जब तन्नै उसती नी फुर्सत मिलती, फिर तन्नै मेरे गेल रिश्ता क्यां तै रख्या है? तोड़ दे इस रिश्ते नै। तू रजनी हर बात पर छो में क्यों आ जा रहा है? तेरे ती बता तो दी। अच्छा, छो में भी कोनी आऊं। अपनी हरकतें देख, गलती नै गलती मानना सीख पहले। घर के गेल पड़ रहे थे, जद जाणा पड़या। अर मन्नै तेरे तै छुपाई थोड़ी है, बता दी रे। काल नै बाळक कर लिए अर फेर मन्नै बता दिए कि मेरे पै गलती होगी। अर मेरे तै पूछ के देख, मेरे जी पै कितना दुख पड़दा होगा। तै तो रजनी हर बात नै आड्डी लेके चालै। सही कह है, मन्नै जो प्यार कर लिया तेरे ते, आड्डा ही तो कर लिया। आज तक भी तन्नै ब्याह की टेंशन है अपनी? मन्नै तो बहुत है, लेकिन मैं न्यू सोचूं उसतै एक बार पैंडा छूट जा। वा तो कोन छोड़ै सारी जिंदगी तेरा पैंडा। मन्नै न्यू लागै मन्नै ही छोड़ना पड़ेगा तू। इसी बात ना कर रजनी, तेरे सिवा मेरा कौन है? मैं मर जां तेरे बिना। जीणा है ना, या तो मेरे गेल ब्याह कर ले, या फिर मन्नै भूल जा। मैं तन्नै भूलता कोन रजनी, तेरे गेल ब्याह ही कर लूंगा। देख ले अशोक, तन्नै 10 दिन का टाइम देऊँ हूँ। अगर 10 दिन में तू मन्नै अपने घर ले जांदा हो तो ठीक सै, नी दोबारा इस मुलाकात का इंतजार ना करिए। रजनी, इतने बड़े फैसले इतनी जल्दी लिए कोन जाया करें, समझण की कोशिश तो कर। मन्नै तो समझ लिया, इब तू समझ, गुंजन चाहिए तन्नै या रजनी? तेरे प्यार में इश्क दियां सूली टंग जावांगे, छड़ के ना जा सोणिए, कल्ले मर जावांगे। रजनी, बात कड़े ती बढ़ी? बात तो पूरी बढ़ ली, वो मेरे गेल ब्याह करने नै तैयार सै भाई। देख रजनी, एक बात बताऊँ हूँ, कदे प्यार में इतनी आंधी हो जा कि सारी प्लानिंग उसकै आगे बता दे। बावला हो रहा के, किसा प्यार अर कौन सा प्यार? मन्नै बस टारगेट अपने मिशन पर कर राख्या है, मैं किसे तै प्यार कोनी करूँ। फिर भी रजनी, मेरा समझाण का फर्ज है, आपां नै हर कदम फूक फूक के धरणा पड़ेगा। जै इस बात का बेरा पाट गया ना, तो पुलिस केस होंदे नै बार नहीं लागेगी। अरे बावला, आज तै पहले कदी थ्याए हैं जो आज थ्यावेंगे? अर तू तो न्यू डरण लाग रहा, जणू हमने पहली चाल चली है या। इस तै पहले कई दाव खेल लिया आपी। बेबे, मन्नै तेरे शातिर दिमाग पै पूरा भरोसा है। बस फिर इस भरोसे नै न्यू ही बरकरार रख। अर मन्नै उसतै 10 दिन का टाइम दे दिया, इब 10 दिन के भीतर भीतर वो आप जवाब दे देगा कि उसने कद ब्याह करना। तू इब ब्याह करके उसके घर में घुस जा। मौसा, जब मेरी भाण पसंद ए नहीं थी तो नाट जाओ यार, क्यों उसकी जिंदगी खराब करी? इसी तो किम्मे बात कोनी राजवीर, ये छोटी मोटी बात घरां में होए जाया करें। छोटी मोटी बात होंदी ना तो माड़ा आंदा ही कोनी, बात तो घणी बड़ी है या। इन तै पूछो तो, के कमी है मेरी भाण में, क्यों पसंद कोनी करदा यो? भाई, बेरा ए ना इसका दिमाग में के फतूर भर रहा है। समझा तो घणा ए लिया। अर बेटा, ऊं तो कोई दुख कोन्या तेरी भाण नै। माड़ी सी इसे कानी तै न्यू सोचे जावां हां, सुधर तो मौसी, यो के छोटा दुख है? जो यो इज्जत नहीं करेगा तो कौन इज्जत करेगा फिर उसकी? बोल बे, दे जवाब गूंगे। के जवाब देणा हो था? खाण की जगह खाण नै मिलण ना रहा, पहरण की जगह पहरण नै मिलण ना रहा, और के चाहिए उसनै? लुगाई इन चीजां की भूखी कोनी होंदी भाई, इज्जत और मान सम्मान की भी होवै है। ठीक सै, तेरे तो कोड्डे पर बोल पड़े, खाण नै भाजै है। के बात है भाई, घर में ब्याही कोनी आ रही या मोल ले रहे हां? इन्नै तो बेशरमपणा पकड़ राख्या भाई, अर गेला बेशरम कर दिए हम। तो तन्नै फोन करण की के जरूरत थी? म्हारे तै बूझ ले कम तै कम। अच्छा, वा घुट घुट की वाए बात सै, रोई जावै, टूक उसका भीतर जांदा कोनी। इसका दुख में मैं भी फोन नहीं करूं, थामनै तो कोई चिंता ए कोनी। तू बड़ा ध्यान रखे उसका, मन्नै बेरा ए कोनी, आधा ज्यादा बात तो तन्नै बेरा है। चुप हो जा, आज के बाद कोई भी शिकायत आगी ना, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। शिकायत नै मन्नै के कर दिया बाबू इसा? और के करेगा तू? तळेगा उस बहू नै, अक हमनै कढ़ाई में गेरेगा। इस चुगल नै आग ला राखी, एक की दो लांदा हांडै यो। यो सही कह है यो। अर जै यो नहीं बतावै तो कोई और बतावैगा। इस ताली बात के छुप्या करै? रिश्तेदार, इसी कोई बात कोनी, यो म्हारै सै आग लाण का काम इसका। तो साची ए बता दे ना। इसनै असली बात देख के राजी कोनी, न्यू कह दे। राजवीर, तू चिंता ना करे, आगे तै कोई शिकायत नहीं मिलेगी तन्नै। अरे नहीं पेटा भरदा, तेरी भाण तै भर ले, इसी कोई बात कोनी। ये सारे घर के मेरे गेल पड़ रहे हैं। गेल तो तू पड़ रहा है, म्हारी इज्जत का धेला ठा राख्या तन्नै। गली मोहल्ला में बेरा लागेगा तो के कहेंगे लोग? अरे किमे कमी भी हो उस बहू में, जब तो हम सोचां। इसकै शर्म सै कोनी, रहण म्हारी भी कोन दे। सोच रखी अगले नै तो फिर। पहले हमारा मुंह माथा फूक देंदा, हम बहन की टाल कर दे तन्नै, हांडे जार धक्के खांदा। ठीक सै मौसा, आखिरी गलती है ना, मेरी भाण नै गेली ले जाऊंगा मैं, और मिल ले आऊं उसतै। सोच ले बीबी किमे, वो बहू का भाई सै, ना तेरा दे रपटा, तन्नै बावला बना दे। आए बेबे, तन्नै तो फोन भी कोनी करया, वो तो संदीप नै बता दी। घर में इतनी बड्डी बात होगी, तन्नै फोन तो करना चाहिए था। तो भाई, मैं तेरे तै नाटूं थी ना, क्यों आया फिर तू? अच्छा, वे तन्नै इतना तंग करण लाग रे, अर मैं तेरे तै मिलण भी ना आऊं, एक बार कहूं तो कहूं ना। कौन तंग करे भाई? बाबू, माँ, सब मन्नै प्यार तै राखै, बेटी बना के नै। और चाहिए के था मन्नै? माँ बाप का तो प्यार मन्नै मिल्या ही कोनी। अर सब क्यां की मौत सै भगवान की दया तै। अर तेरा जीजा, तेरा जीजा बहुत प्यार करे मेरे तै। जो तू आंख चुरा चुरा बात करे ना, उन तै साफ दिखे है वो कितना प्यार करे तेरे तै। मेरे आगे सीधे मुंह बात कोनी करी उसने। भाई, समय सब किमे ठीक कर दिया करे। तन्नै तेरी भाण पर भरोसा है ना, सब कुछ बदल दूंगी। और फिर देखिए तू, तेरा जीजा खुद तेरे तै आके तो फोन करेगा। वो तो मन्नै देख लिया। इब तू एक काम कर, बैग पैक कर और मेरे गेली चाल, तन्नै आड़ै कोनी छोड़ूं मैं। ना भाई, मैं तेरी गेल्यां क्यूकर चली जाऊँ रे? इस घर में सात फेरे लेके आई थी, और जब तन्नै मेरी डोली ठाई ना, तो तन्नै मेरे तै एक ही बात कही थी कि तेरे भाई की कदे सासरे में गर्दन ना झुकण दिए, तो फिर आज क्यूकर चाल पड़ूं मैं तेरी गेल्यां? तो मैं मेरी भाण नै न्यू दुखी थोड़ी देख सकूं हूँ। भाई, मैं दुखी कोनी, जे तू एक बै कहवै जिसा हो, मैं बहुत खुश हूँ। अर तू भी अपणे बडेरां आळा घर में रह, मेरी चिंता ना करे, बार बार आड़ै चक्कर ना काट्या कर। मैं तो चक्कर कोनी काटूं, लेकिन तू एक बार उड़े चली जागी ना, उनकी आप आँख खुल जाएंगी। भाई, मन्ने किसे की आँख कोनी करणी। मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, तू जा आड़े तै। ठीक सै बेबे, ईब तो तेरे कहण पे मैं जाऊँ हूँ, लेकिन आगे तै उनने यो ही काम करया ना, तो मैं तन्ने 1 मिनट भी आड़े नहीं छोड़ूंगा, मेरे गेली ले चालूंगा। ठीक सै भाई। माँ। हाँ। खोल ना ये गेट है। जा खोल ले उस भैंस ने। एक बाल्टी और भर के धर ले, नुहाणी भी तो है। सौ बै न्यू कह रखी, पाइप लिया एक। तेरे तै न्यू कही थी, शुभ काम के आगे तू ना आया कर। इसते तो जो कही थी, कही थी। मेरे ते क्या कही थी तने कि गुंजन इसके घर ना भेज दी, या तो उरी भी राजा है। अशोक, के है यो? ब्याह कर लिया बाबू मन्ने। ब्याह कर लिया तने? या रे, हाँ? या कौन है? जब ना गेरता था के तू इसने, अक मेरा पसंद कोनी। अरे जब ये मुंह में हाथ फूक देंदा, अरे बेइज्जती करवा दी गाम में। और तू है, तन्ने शर्म कोनी आई? बेरा नहीं था तन्ने इसका ब्याह हो रहा है? बेरा था, यो प्यार करे है मेरे ती और मैं इसती करूँ हूँ। ना यो इसने पसंद करे, ना देख कर राजी। हाँ, तन्ने पसंद करेगा, तेरे तो सौ जगह सुथरी सै मेरी बहू। तन्ने तो म्हारा घर उजाड़ दिया, ठीक सै, इस प्यार के चक्कर में। ओए बिंटे से, ज्यादा तो बोले कोनी, ठीक सै? इब्बे तो घर के अंदर खड़ा है, नहीं बाहर खड़ा पावेगा थोड़ी देर में। बावली हो रही है के, इन चक्करां में ना रह जिए, ठीक सै? बाप जी वो है और मालिक सै घर का यो। गुन्ने, के देखण लाग रहा है? मैं के बोलूं, यो सुन्ना सुणन ले रहा खड़्या खड़्या। अरे बेशरम, म्हारी इज्जत का जमा ए ख्याल कोनी के तन्ने? मन्ने या पसंद कोनी बाबू, इसका रहण नै जी करेगा तो रह लेगी, नहीं या जा सकै आड़े तै। कित जाऊंगी मैं? किसके घर आगे पड़ूं जाकर नै? फेर ये तो आपकी गैल एक आ रही। अरे इन्ने थोड़ी भी ना सोची के, मेरा घर उजाड़ती आणा। बेबे जा तू आड़े तै, तेरे पैर पकड़ूं। ए, चाल ना तू। इसके पायां में के गंगा बहवै है? इन हाथां नै कंट्रोल में राख, बहू सै मेरे इस घर की या। ये भी इस घर की बहू मैं हूँ, ठीक सै? अपने बेटे तै पूछ के देख किस गेला खड़ा है वो। हम ब्याह के ना ल्याए तन्ने। घर ना उजाड़े जीजी मेरा, जा आड़े तै। यो घर तो उसे दिन उजड़ गया था जिस दिन तू इसके ब्याही आई थी। अशोक। ठीक सै बाबू। इन्ने ठा दिया नास म्हारा ढूंढ का। भुगत ले भी इसने, रो ले बैठ के। मन्ने खा पी के मरना पड़ेगा, देख लिया मैंने माहौल। बाबू, खड़ी हो, खड़ी हो। के सारा कुणबा मर जाओ, इनका कोई फर्क कोनी पड़े, इन्हें तो या दिखा है। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। ये तन्ने हाथ के मरवा लिया, तन्ने मंदिर में ही कोनी बताई? मन्ने मंदिर में इसलिए नहीं बताई, कदी तम घबरा जाओ। मेरे डॉक्टर ने कैंसर बताया और कंटिन्यू मेरा ग्लूकोज लागेगी, इलाज चलेगा। कैंसर है? क्यों मजाक करण लग रहा है? हटा इस पट्टी ने। मैं मजाक कोनी करण लग रही श्याणा, मेरा सच्ची में डॉक्टर ने कैंसर बता रख्या। अरे यार, तन्ने इतनी बड़ी बात मेरे ती बताई क्यों कोनी? यार, मैं तन्ने कदे भी परेशान कोनी करना चाहूँ थी। मैं नू नहीं सोचूं थी कि मेरी तकलीफ के वजह तै तू भी तकलीफ में आवे। अर इब तो मन्ने बताना पड़ गया, क्योंकि म्हारी शादी होगी, अपना दुख सुख एक ही तो है इब जा। ठीक सै यार, तू मायूस ना होवे, तेरे पर कितना पैसा लागो, तेरा इलाज मैं कराऊंगा। आप मन्ने छोड़ तो नहीं दोगे ना, मेरी इस हकीकत ने जान के? ना, छोड़ूं कोनी मैं, छोड़ूं तो मैं पहला ही छोड़ दूं। ठीक सै, मन्ने बहुत थकावट हो रही, मैं सो जाऊं, आज तम बाहर सो जाओ। ठीक सै, कर ले रेस्ट तो। भाभी, रोण क्यों लाग रही है? चल भीतर ने। अपनी किस्मत ने रोऊं संदीप, भगवान ने घणी बढ़िया लिख तार रखी है। डंग डंग पे दुख देण लाग रहा है। भाई ने दुख दे रख्या होगा, और परिवार ने तो दुख कोनी दे रख्या। हम तो तेरे गेली सां। संदीप, सब में बड़ा दुख पति का होया करे। पति ए सर पे बैठा ले और पति ए नीचे तार दे। अगर पति का प्यार ना हो नसीब में, तो फिर लुगाई क्यूकर घर बसावेगी? उसने सारा घर खाण ना आया करे। या बात तो तेरी सही है, पर तू एक काम कर ले, तेरा भाई धोरै फोन कर ले, उसने बुला ले, तो थारे घरां डगर जा। याड़ी ना देखी जागी अर तू रोई जाओगी। ना संदीप, मैं म्हारे घरां कोनी जाऊँ। मन्ने विश्वास है, जब उनने मेरे मांग में सिंदूर भरया ना, मन्ने जब कसम खा ली थी कि उनने हर दुख सुख में कदे छोड़ के कोनी जाऊँ, तो इब क्यूकर छोड़ के चले जाऊँ? एक महल में ना दो तलवार कोनी रह सकदी। लुगाई हर बात का दुख सहन कर सके है, पर सौतन का नहीं भाभी। संदीप, इस घर में मेरी आँख्यां आगे रह जाएगी ना, मन्ने वो ही बहुत सै। भलाए मन्ने वो दुत्कारे जां, जे मैं उन्हें पसंद ना हूँ, पर मैं उनके आगे तै स्यामी न्यू हांडे जाऊंगी, जब तक मन्ने स्वीकार ना करेंगे। मन्ने बेरा है संदीप, अर मन्ने इस ऊपर आले पे भरोसा है कि वो मेरी गैल गलत कोनी करे। पति परमेश्वर होवे है, यानी कि भगवान, अर भगवान अपने भगतां तै कदे कदे रूठ भी जाया करें, अर भगतां का फर्ज होवे है तपस्या करके उन ताईं मनाना। अर मैं अपनी आखिरी सांस ताईं उन्हें मनाती रहूंगी, जब ताईं वो माने नहीं गे। चल, खड़ी हो ले। ना संदीप। मन ना करना भाभी। तू जा, मैं अपने आप आ जाऊंगी। बावली है के तू? याड़े बैठी रहिए, रोई जाइए, ना आँखां और फोड़ लिए। उनका कुछ कोनी बिगड़े दोनों का। तो और के करूँ मैं? मेरी बात में बाकी नहीं रही। मन्ने वा दिखे ना, तो मेरे सूल सी चुभे है। तू न्यू बता, मैं क्यूकर चली जाऊँ? मन्ने आड़े रहण दे संदीप, मेरे ते किते जाण की आस कोनी, अर ना मैं बर्दाश्त कर सकती, मन्ने अकेला छोड़ दे। बावली हो रही है के? खड़ी हो। मौसा, इब तो जम्मा ए हद हो ली, के थोड़ी बहुत भी शर्म कोनी थारे? थारे रहंदी सुहांदी यो इतना बड़ा काम हो गया। बेटा, शर्म तो हमने भी आवे है, वो डूब रहा जम्मा। वो कोनी डूब रहा मौसा, डूब थाम रहे हो। जिस दिन वो नई बहू लेके आया, उसके दो धोल मारो अर, तो आप टिक ज्या अर वो। बेटा, हमने यो काम करया भी ना है। अरे, हमने तो शर्म आवे है तेरे तै बात करदे ने भी, नाड़ ठा के। के करां? औलाद ने झुका दिया सिर। जब ए कहा करे मौसी, औलाद ने घणी सर पर नहीं चढ़ावे। भाई, इसका नौकरी का घमंड हो रहा है, क्याहे नै कोनी थापदा इब यो। नौकरी तो देश लागे है, या थारे संस्कारां की कमी है जो इतना बिगड़ गया। भाई, इसमें इनका खोट थोड़ी ना है, ये अच्छे जब तो मैं आड़े रह रही हूँ, ना तो मन्ने बेरा ना कद का काढ दे। अर ये तो मेरे कर्म सै जो मैं भुगतण लाग रही हूँ। हो रे तेरे कर्म, अर इब 1 मिनट कोनी रहण दूँ आड़े, बैग ठा ले अर मेरे गेली चाल। ठीक है बेटी, तू चलिए जा आड़े तै, आड़े तेरा रह भी के गया? के ठीक का है, कोन्या जाण दूँ बहू ने मैं। बावली हो रही है के? इस घर में इसकी इज्जत ना है, ना इसने कोई बुझदा। क्या के खाया, के पिया है? क्यों, हम बुझदे कोनी? कूणा में बैठ बैठ के बेचारी रोई जा है। आपे सुधर जाएगा वो। बेटा, कोन्या भेजदी मैं इसने। मेरा टाइम पास ना लागे उसके। जब या जागी ना, जब अक्कल लागेगी। राजबीर, सही बात बताऊं, इन्हें ले जा भाई, अर किते और ब्याह दिए, सुख ते रह लेगी। देवर, किसी बात करण लाग रहा तू? ब्याह एक ए बार होया करे, बार बार कोनी होता। यो कोई गुड्डा गुड़िया खेल है के? उसने कर लिया रे दूसरे। फिर उसने कर लिया तो? अगर वो कुएं में पड़ गया तो मैं थोड़ी ना पड़ूंगी देवर। माँ, मन्ने अपने ते दूर ना करे। गुंजन, मैं कुछ भी देख सकूँ हूँ, पर तेरे पे होता यो अन्याय कोनी देख सकदा। अर मेरे गेली नहीं चाली ना, तो मेरा मरया मुँह देखेगी। भाई, चल। आजा। ठीक है बेटी, चलिए जा तू आड़े तै। एक मिनट रुक जा भाई। माँ, अगर कोई गलती हुई हो अनजाने में, तो मन्ने माफ कर दिए। ए बेटी, गलती म्हारे तै हुई है, जो तन्ने इस घर में ले आई। तू के गलती करे थी? गलती तो हमने कर राखी है, म्हारे छोरे ने कर राखी है, जो हम किसी ने बता भी नहीं सकते। जा बेटी, दाऊ रहिए रे। ओड़े तो या दाऊ रहोगी माँ, याड़े कोनी रह सकदी ठीक से। रजनी ए। माँ। हाँ। आ तो गई तू, मेरी टांग दबाइए। ए टांग के दबाऊं तेरी? दो चार रोटी पो दे, तेरे ससुरे ने भूख लाग रही है खड़ी होके। मेरी आसण कोनी, तन्नै दिखदा कोनी, खाट पै तो पाँ भी नीचे कोनी धरा जा रहा मेरे पै। हाँ बेबे, तेरा तो रोज का काम हो गया, कुण करेगा घर का काम? मैं हांडूंगी के तेरे आगे आगे? तो माँ, तन्नै नू बेरा है, डॉक्टर नै कैंसर बता रख्या मेरै, मैं काम करने के उसमें हूँ के? तो काम कुण करेगा? तेरे तो कैंसर बता दी, तेरे तो बेरा नी सै के ना सै, तन्नै म्हारै कर दी। के कहना चाहे माँ तू? मैं न्यू कहना चाहूँ, खाट में तै खड़ी हो ले अर काम कर ले घर का, उठ ले। तेरे टूट रहे हैं के माँ? तो बणा ले, अक सारा काम घर का मैं ही करूँ? ओहो, काम करण नै बड़ी छान तोड़ै है तू। कल सो के बैग ठा कै जा थी, लपर लपर जबान नै मार दी। देख। जब कोनी बासन कोनी थी तेरी। हाँ, ये बात कुलकै है थारै। तमनै नू कोनी दिखै, मेरै दवाई आवै इतनी महंगी महंगी। दवाई लेण जाऊँ हूँ मैं। बेरा मन्नै किसी की दवाई आवै है। उड़ै गटके खाण जा है तू, कितै हड्ड ना पाट रहा तेरा। सही कह, तेरै कोनी दिया ना यो कैंसर राम नै। जे तेरै या तेरे बुड्ढे कै किसी कै दे देंदा नी, तन्नै लग जांदा बेरा। म्हारै गेल्या क्यों करै भगवान इसी, जिसी करेगी उसी तो भुगताएगी। उस बिचारी की आत्मा रोंदी गई। वा कित्ते बिचारी कोनी थी, नाश करै थी इस ढूंढ का। तन्नै बसा दिया। ए बात इतनी बार बोल्या पाछै नै, पाँ धो धो पिया करदी म्हारै, अर तू उल्टे जवाब दे सै। गुलाम वो थी कदे थारी। 6 महीना बोली म्हारै। गुलाम थी, गुलाम। हाँ, फेर गुलाम के सबकै बस की बात सै रहणा, तू रह लेने देखां, बहू तो तू भी आ रही होगी। अच्छा, मैं तेरी ए गुलाम बणूंगी के? उरै तै चली जा, मेरा सिर पाटण नै हो रहा है, मैं तन्नै धक्के मार कै काढूं। ये सीख री तेरे माँ बापां कै तै, धक्के मारणे सीख री है तू। ये तो जान औरत है, धक्के मारने सीख शुक्र मना इस घर में बैठा ली तू, ना तो धक्के मारण की तो तू थी। निरभाग, उजाड़ दिया ढूंढ मेरे बेटा का तन्नै। नू को बसा दिया, उजाड़ दिया। अशोक। हाँ बाबू। लेकिन पीसड़े दे। पीसे तो कोनी बाबू। वो ठेका आले के देणे हैं। मेरे पै तो 1 रुपया कोनी। फिर तेरी तनख्वाह कड़ जा भाई? तन्नै बेरा कोनी, रोज दवाई में लागण लाग रे। महीना आला दिन 10,000 रुपया ठेका लागै है, अर दवाई पाणी का रह गया न्यारा, अर मन्नै लोन न्यारा ले लिया, उसकी भी किस्त कोनी भरी है। हाँ भाई, या बात तो तू इसनै लेण तै पहले सोचै रे। वा किमे काम धंधा भी कोनी करदी, ऊपर तै खर्चे लागण लाग रहे हैं। मेरे कोनी समझ में आण लाग री बाबू, डॉक्टर नाम कोनी लेण लाग रे ठीक होण का, नू कहै इब इसका चालैगा इलाज। बेटा, तेरे के लिए सही बण रही है, उस बहू की आत्मा दुखाई थी नै, भुगत इब। बाबू, कम तै कम तू तो ताने ना मारै, समझ सकै मेरे में के बण रही है। मैं ताने ना मारूं? अरे गाम में मेरी बेइज्जती हो रही है, लोग सौ सवाल जवाब करै हैं, दूसरी बहू ल्याया, दूसरी बहू ल्याया, के जवाब दूं उननै? होगी बाबू जी तो गलती। उस बहू में के कमी थी? इज्जत करया करदी सारे घर की, अर काम भाज भाज के करया करदी, कदे तेरे स्यामी नहीं बोली। होगी बाबू जी तो गलती, नून पड़ू तो खाई अर नून पड़ू तो झेरा, इब कड़ै पड़ूं, मेरे खुद कोनी समझ में आ री। तन्नै खोटे करे हैं, पड़ी जा, एक दिन इसा होगा, इस घर में खाण के भी लाले हो जाएंगे। तेरी एक गलती करोड़ी, के बेरा किस किस नै भुगतनी पड़ेगी। बाबू, खाण के लाले तो पड़े रहे हैं। मन्नै कोनी रहणा इस घर में इब जा, मैं जाऊँ हूँ इसनै छोड़ के, ना तो यो मेरी दवाई का खर्चा ठा सकदा अर ना किम्मे। शर्म आवै तन्नै, रोड पै तो ल्या खड़ा कर दिया, our new कहै दवाई का खर्चा कोनी पड़दा। मैं क्यों लाऊं थी तन्नै रोड पै? प्यार तो तन्नै करा था मेरे ते, प्यार का भूत तो तेरै चढ़ा था, मेरै कोनी। फिर तू के करया करदी? मन्नै कदे तेरे ते प्यार कोनी करया, मन्नै हमेशा पीसा ते प्यार था, ताकि तू मेरी बीमारी में लगावै। इब हो गए मैं तेरे पै खत्म, इब मैं चाली किसे होर नै देखूंगी जो मेरी बीमारी का खर्चा ठा सके। देख ले भाई, हो ले तू भी गेल गेल। दूसरी लुगाई का नतीजा देख लिया के? हैं? वा तो तेरै पसंद कोनी थी, या पसंद थी? डट गी तेरै, करगी होगी बर्बाद है। मैं हमेशा कहूँ हूँ, बिना सोचे समझे जो निर्णय लिया है ना, वो सेधै आदमी नै। के करया जा सकै बाबू, जो हो लिया वो तो हो ही लिया। शर्म कर ले किमे थोड़ी बहुत, सै तो तेरै पल्लै। अर वा बेचारी मुंह म्ह तै जबान कोनी काढ्या करदी। हैं? इब भी किमे ना बिगड़्या है, हाथ पाँव जोड़ के लिया उसनै, लक्ष्मी है वा। बाबू, उस घर में के मुंह लेके जाऊंगा मैं, अर उस तै मैं आँख मिलाण जोगा ए कोनी। बोलण जोगा तो सै ए कोनी तू, तन्नै माँ बाप की मानी ना कदे, हैं? अरे लुगाई की मानी ना, तू मानेगा किसकी? म्हारी इज्जत उछालनी थी, वा उछाल दी, कित्ते जोगे कोनी छोड़े। ल्याया सा बन्नो आड़ै, उसे दिन नाटगी थी, इसनै काढ दे घर तै, ना, इसनै काढो। या रहवेगी आड़े। भाई, जिस तरह थमने मेरे ते समझाया था ना, मैं उस तरह काम करी आई, जमा नंगड़ बणा आई उसने। ठीक सै राजवीर, या तो अपना काम कर आई, इब जो तेरे ते या बतावै, वो और कर दे भाई। भाई, गुंजन ने लेकर चला जा, इब वो उसने एक्सेप्ट भी करेगा और खुश भी रखेगा। ठीक सै जी, उसने मैं इब सारी सच्चाई बता दूंगा कि यो हमारा प्लान था तेरे अक्कल लगाण खातर। ना भाई, यो ए काम तो कोनी करना। जे तम उसने सच्चाई बता दोगे ना, तो उसके कित्ते अकल कोनी लागे, के बेरा वो काल ने फेर गलत चाले। तो इसलिए तम उसते ना यो राज राजे राखो, सच्चाई कोनी बताओ। ठीक कह रजनी, और उसने लेके आराम तै चला जा, ठीक सै ना भाई? ठीक है डिम्पल, सही कहा तू। हमने तो अपना फर्ज निभा दिया, इब तू भी अपना भाई होने का निभा दे भाई। आग लो रहे हो के आप? गुंजन, मैं तेरे लायक कोनी, मन्ने मर जाण दे। किसी बावली बावली बात करो श्याणा, तेरे बिना मेरे धोरे के है? ना गुंजन, मैंने गलती कर राखी है, इसकी सजा या है। तू जिसा भी है ना, मेरा पति है। अगर तेरे किमे हो जाता तो मेरा के होता? मैं तो तन्ने नू छोड़ के गई थी ताकि तू खुश रह। तन्ने यो के करया पागल, तू मन्ने छोड़ के जा था। तन्ने मेरे बारे में कती भी कोन्या सोची। गुंजन, मेरे पे इतनी बड़ी गलती हो रही थी, मैं सोचण के लायक ही कोनी था। जो हो गया वो हो गया, इब आगे तै इसी गलती ना करियो अर सुख तै अपना घर बसा लियो। आपने जी बहुत बड़ा वो स्यान टेक दिया मेरे पे। हाथ ना जोड़ूं, अगर भूला भटका अपने घरां वापस लौट के आ जाए ना, तो उसने भूला नहीं कहा करते। चलो घरां। राम राम दोस्तों, वीडियो थमी ने देखी ली, इसमें हमी ने के दिखाण की कोशिश करी है। अक भाई देखो, अगर आप ही किसे गेल गलत करांगे ना, तो गलत अपने गेल भी होवेगा। किसे की आत्मा दुखाओगे, तो आत्मा थारी भी दुखेगी भाई, क्योंकि थम किसे ने धोखा देण लाग रहे हो ना, तो धोखा थमी ने मिलना लाजमी है। अर भाई, म्हारी तो या ही कोशिश थी दिखाण की, थारा भाई किसे एक भाई के भी समझ में आवे तो म्हारी या वीडियो बनाने की सफल हो जाएगी। हाँ, बस ये रखो कि भाई, अगर किसे का साथ नहीं दे सकते तो उसका साथ छोड़ो भी ना। हमेशा प्यार प्रेम तै रहो, प्यार प्रेम के साथ ही दुनिया चलती है। हाँ, कई बार मिसअंडरस्टैंडिंग हो जाए है धणी बीर का बीच में, तो उनने बैठ के आराम तै सुलझा लो, लेकिन एक दूसरे तै दूर ना जाओ। राम राम।